तीन था महाराजा राज्यर मुड़ामणि राज्यर अधिकारी सहकारी माने आज तुम माने मोहरी आज्ञा पालन करिव नचेत तुमर मुंडी गंडी अलगा कर्नाटक देशर महाराजा महामंत्री सला मंत्री केने गला रे सहचारी माने बुझिला ठीक अच्छी रे सुंदरी यारा सिनु आज तू मोहर हाथटा मालिश करिवु हाँ करिलु यस यस माय गॉड यस थैंक यू आई लव यू ठीक अच्छी रे मोटी आज तू गोड़टा मालिश करिवु यस ओह माय गॉड आई लव यू यस ठीक अच्छी मोटी ओह माय गॉड रे लंबा चौड़ा स्त्री तू आज मोर अंटाटा मालिश करिवु जानिनु जानबु ना टिके टिके मालिश करिवु आ करिलु मालिशटा करिलु ओह माय गॉड यस नो आई लव यू थैंक यू यस नो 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 ठीक अच्छी हेले तू माने के काहे की नीरव रहिछ मुपराई कर्नाटक देशर महाराजा काहे की ए ना ना महाराजा शब्दर अर्थ भी तो जानि छु तो पापी तुंडले से महाराजार आउ थरे हेले प्रयोग करबुनी हेला हम माने समस्त हेले कर्नाटक राज्यवासी आ तो फुटीरा आखिरे तो देखा जाउनी जे घमंडा अहंकार पर्दाटा पड़ जाई छि सेति भाई हम माने चिन्हि पारुना अरे प्रिया भाणीजी हां मु तो निजे से भाणीजी भले से देख बेड़ी लाजुछि नाना नहीं बोलू नाना कहबी तळरे लुंगिया ऊपर ब्लाउज तमे तो कोन डाकबी जे निजे को लाज लागुछि हेले गोटे कथा जानि छ ना हां तम पाई बोली आज मो भाई ए दुनिया रे नांती ई मां केने गला तमे जो सिखैतिला कुकर्म कांड से कर्म जगु मो भाई आज चली जाई छंती स्वर्ग द्वार को ई मां स्वर्ग द्वार को चली गला अरे पीड़ी मुने जेथि तस्पर पर ए ना ना सेठी जमराजा को फिल्म लागी छिला आ तम पाई भी टिकट कटाई छी ये मां मोर लग टिकट कटाई छी राजा पर टिकट कटे देई छंती भाग्य को भाग्य ए भाग्य देखुनो मते कोन चिनी पारु ना नहीं सतरे तू किए मो किए हां होयछि ए कर्नाटक राज्यर राजकुमारी भाग्यश्री এই কর্ণাটকের ভাগ্যশ্রী এই কর্ণাটকের কে নাই সব উপর পারি পলে গলেনি রে ভাগ্যশ্রী
तुआरे मु फिरी हाँ आज मु तो जमारू छाड़बेनी मु बहुत फ्री अछि हाँ तू कौन करिबू कौन करबी मु परा तो बाप छंची दीजी मो बाबा को तू मारिछु तो भाई को भी मारिची मो भाई को भी तू मारिछु हाँ भलो हैला सत कड़ तो मोर बाहरी जाईची से बंचिची सेपटे देख पछपटे किए बंचिची तो बाबा को मारिची डाक तो बाबा को ए सही बड़े अन्ना किए देखिलु अरे सोला मंत्री ए आसुचु सोला केते बेर महामंत्री डाकुचु अबे तू कौन तोर मंत्री देखा जाउछि बे हाँ हां किए तू मु किए भलो कि चिनी पका किए बे तू चिनी पारु न ये होची मो भाई सुरेंद्र सुरेंद्र को बड़ा मुंह मारिची नहीं तू सुरेंद्र तो बाबा को मारिची बाबा को भी मारिछु हाँ मो बाबा को डाकुछि डाक बाबा को बाबा देख ये तो बाबा हाँ ये सोला भिकारी सदा सर्वदा मोहरी सिंह द्वारे भिक्क मागुची सोला एटी महाराजा देबे ए मो बाबा को हाथ लगाउछु मु तो हाथ मांगे देबी सही राजा मुकुट सीधा सीधा दे दे सहीटा होची मो बापार एई मुकुट देबी नहीं देबुनी हां तो तो मारी देबी मु देलु ता गर्व अहंकार बढ़ी जाइछि रे मां से मो सहित छलना करी मो राज मुकुट हरण करी नैछि हां ता बाबा सहित मते छलना करी तार गर्व अहंकार को भांगी दियो तब ठीक कहछ निर्माण करी या दियो। को चढ़ा भाई चल से मुकुट चढ़ा केमती लागिला भलो लागुची ना कौन है कौन बे हाँ ए ओपा हां भाई ताकू कौन है भाई ए आगटू बंचिबा पई एमिति एक्टिंग करूची ए चुप बेसी एक्टिंग करनी हैला नाले देई देबी पूरा सीधा आइ जीवो हां भाई या को आउ तो देई देबो से सीधा आइ जीवो काम करिबू सब काम करिबू ना बाबा राज्य जी चाकर बाकर अच्छा समस्त को छुट्टी कर दे बाबा सबू काम ए फूलनुमा जड़े संभाल हाँ बाबा फूलनुमा ए नियो किछि पाट वस्त्र आनी सब सफा कर दे मोर पिंदला टाको तुम सफा नहीं करबा तुमटा सेवा करसी हाँ नहीं मां तुमको सफा करने को पड़ो काली पर बाहागर अच्छी सब सफा करके सुखाई दियो बाबा को फाटे धरते पे कोतड़ी कोतड़ी खाई थी ना कौन धीरे सफा करी पारिनो अरे पाट वस्त्र चपड़ा
ଥରେ କାନ୍ଦୁବି তোর সেই কান্দনা পছে কাঁদিব এই না এই অইঠা বাসন গুড়া সব মাইতে মুই ସବୁ କାମ କରିବି ନା আর কে করিব ও বেটা ই হিসিয়া কইল গসলা আছে কোন কইছু কেন বরবার মা তুমি কিনে চিনবার যে কি বলছে ও মতে চিনি নো আরে মুপুরে রাজাঙ্কর বড় জুয়াই বেটা হিসিয়া পো এটা কোন পিটি পিটি খাই দিব না কোন এ কনসা বাসন খাই গলানি না ভালো সফা পুরি পিটুছি পাগলটা না কোন এই তুই কাম করছিস না কোন করছিস কথা এই কোথায় যাচ্ছিস শুনছিস না রে আর যাচ্ছো এই নে কোঠরে গুলো সব পোছা লগে দে ওরে বেটা ই পুষ ইতি বেরা হিছিবা পাল কইছু নেই মা তাকর পর জয় বলছে ঠিক কইছু এইডি যা কইবো ওড়িয়ার কইবো এ কলা হান্ডিয়া ফলা হান্ডিয়া মতে বুঝছি আও ই পো কলা হান্ডিয়া নেই বুঝবার বেটা ই কোন কইছু তো পোছা লগা এই কোন যাচ্ছু এইটা নে গাই শালরু গাই গোবর ঘোড়া শালরু ঘোড়া গোবর হাতি শালরু হাতি গোবর সব সপাড়ি দেব যা কোন নেছি এ মা তার বুয়ার গোবর ফিংলি তার মারটা ফিংলি তারটা ফিংলি আর কাই হাতি সালা ঘোড়া সালাটা ফিংবি আর কে পড়িব কেহি আউ নাহান্তি সমস্ত ঘর বসছন্তি ছুটি নেই দেখো ছবি কেনতা দিছিস তুমি হাত গড় মন কেনতা দিছিস মা মনে দেখো হ্যাঁ সুন্দর দিছিস মু সুন্দর হাতে গোবর লুগাবি নাই করে মা কাম কোন কইল ফিঙ্গিবনি নাই পিয়া মে এই মার ভাই ফিঙ্কি মুড়াই দেখছু এটা কোন জানিস না নাই আমার কোন চল ফুলনা মা কোন যাচ্ছ এপটা আস হেডি শুনো এপটা আস সকাল হেলে বাহাঘর জানিছ না নাই কা হেলা রাজা কইছেন সমস্ত নাচিবে আর যে যদি নাচিবনি সে রাজাকে 500 টাকা স্বর্ণ মুদ্রা জরিমানা দেব জানিছ এ মা মে কিনতে 500 টাকা পেবি আরি দেবি মা তুমি কোন নাচি জানি না মুই নাচি পাশে পুরা পুরি লোক মোর শকত নি না আর মোর হাওয়া ছাড়ি যাইছে যদি নাচি জানি না পয়সা রখিছ নাই পয়সা বি নাই পয়সা নাই হেডি রাজা ঘরে বাজা বালা সব পৌঁছি গলেনি বাজা বালাকে কই নাচি শিখ নাই তো খালি পয়সা দেବାକୁ পড়িব হেলা এ রিঙ্কু মরিয়া পদ্মন ঢলিয়া এ সন্তোষ পের পিটু পিটি দেখো বা কান্দা করে পিটছ যে
ফুল না কଣ ହେଲା ଫୁଲ ଆରେ ফুল না ଆଜି ବୁଝିପାରିଲୁ ତୁ ଫୁଲ ପରା ନା। କେମିତି କୁକର୍ମ କରିଥିଲୁ ଟିକେ ଭଲ ଲାଗୁଛି ଏ ମା କେମିତି ଲାଗୁଛି ମୋର ଜୀବନ କଦଲେ ପତର ପର ହେଇଯାଉଛି ଫୁଲ ଯେ ପାଞ୍ଚେ ପରମନ୍ଦ ତାକୁ ପାଞ୍ଚନ୍ତି ଗୋବିନ୍ଦ ফুল না সৎ কৈছন লোক ହେଇଠି ଏ ଖାଲ କିଏ କରିଥିଲା ଜାଣିଛ ତ ওই মাই খাল ତମେ କୋଡ଼ିଥିଲ ହଁ ଆଉ ଆଜି ସେଇ ଖାଲରେ ତମେ ପଡ଼ିବାକୁ ଫୁଲ ଯାଉଛ লোক সৎ কৈছন ଯେ ଯେମିତି କର୍ମ କରେ ସେ ସେମିତି ଫଳ ପାଏ ବୁଝିଲୁ লোক সৎ কৈছন যে খাল করছি সে খাল সে পড়ছি বলছন ই খাল মুই করেছিলি ই খালে মুখে রজারে ঝপুছুম ହେଇଠି ଫୁଲ ନା ବହୁ ଦଣ୍ଡ ପାଇସାରିଲଣି ତମେ ଏଣିକି এই রাজ্যবাসীকে গোটিয়ে গোটিয়ে মুন্ডিয়া মার ଆଉ ସମସ୍ତଙ୍କୁ କ୍ଷମା ମାଗ ମୋ ଜୀବନରେ ଏମିତି କୁକର୍ମ ଆଉ କେବେ କରିବିନି କୁହ ହେଲା হ্যাঁ মুড়িয়ে মারছে মা ହଁ ମୁଣ୍ଡିଆ ମାର মা মনে বাপা মন এইটা କଣ ଭୋଟ ମାଗୁଛ হ্যাঁ ଭୋଟ ମାଗିଲା ବେଳକୁ ବଡ ବଡ ରାଜନୀତିଆ ମାନେ ଏମିତି କରନ୍ତି ହାତ ଯୋଡ଼ ବୁଝିଲ ତମେ ଭୋଟ ମାଗୁନ ତମେ କ୍ଷମା ମାଗୁଛ ମୁଣ୍ଡିଆ ମାରିକି କ୍ଷମା ମାଗ মা মুড়িয়া মারবি এ হ্যাঁ। মুড়িয়া মারবি এ কর্ণাটকের মা বাপা মনে মোর ভাই বেটা মানে সবকে নমস্কার করুছে ক্ষমা মাগুছে মোর পরা অঙ্করে নেই হেব মোর পরা জোচারে নেই হেব মোর পরা খলকারে নেই হেব হে ঘর করিকে সে ঘরকে নেই নেব হেনর করিকে সেনে ঢিলব রে মা মনে যদি এমতি মোর পরা অঙ্করে হেব মোর পরা ভোগব দেখুছ ই খাল মুই করিছিলি ই খালে মুখে রজা হরে ঝপৌছন হেমতি তমকে বি ঝপা মে গাহারলো মোর বলিয়া নেই হেব মা অঙ্করে নেই হেব তমকে জোয়ার করি কইছে মা মোর বলিয়া নেই হেব রে বাপা মনে অক্রিয়া হেলে গল না ବାବା ବାହାଘର ପାଖେ ଆସିଲେଣି ବାବା ହେଲେ ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ପୁରୋହିତ ମାନଙ୍କର ଦେଖା ଦର୍ଶନ ନାହିଁ ମୋ ଅନୁସାରେ ଏ ଫୁଲ ନନାକୁ ପୁରୋହିତ ମାନଙ୍କର କାରୁକାର୍ଯ୍ୟ ସମ୍ଭାଳିବାର ଦାୟିତ୍ୱ ଦେବା ବାବା ସେ ପୁରୋହିତ କାରୁକାର୍ଯ୍ୟ ସମ୍ଭାଳି ପାରିବ ନିହାତି ବାବା ଆରେ ବ୍ରାହ୍ମଣ ପରିବାରରୁ ଜନ୍ମ ପରା ସେ କଣ କରିପାରିବେନି ଠିକ ଅଛି ରାଜକୁମାର ହଁ ଫୁଲ ନନା রে পো বেহরা ଫୁଲ ନନା হ্যাঁ ଓଡ଼ିଆରେ କହିବ ମୋ ସହିତ କଥା ହେଲେ ମୁଁ ପୁରା କଳାହାଣ୍ଡିଆ ଭାଷା ବୁଝିପାରେନି হ্যাঁ ওড়িয়া নে কইলে বুঝছ ହଁ କଣ ହେଲା କଣ ହେଲା ହଁ ଫୁଲ ନନା ହଁ ବାବା କହିଛନ୍ତି ହଁ ବାହାଘରର କାରୁକାର୍ଯ୍ୟ ତମେ ସମ୍ଭାଳିବ ই মা আমি পারছি কে କାଇଁ ପାରିବନି ତମେ ପରା ବ୍ରାହ୍ମଣ ପରିବାରର ଲୋକ ঠিক আছে ପୂଜା କାର୍ଯ୍ୟ କଣ ସମ୍ଭାଳି ପାରିବନି ହଁ ହେଇଠି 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 ଏ ପୁରାଣ ପଥି ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଆଉ ବାହାଘର କାର୍ଯ୍ୟ ଯେତେ ଶୀଘ୍ର ପାରୁଛ ସେତେ ଶୀଘ୍ର ସମ୍ଭାଳିବ ଆରେ ବା ପ୍ରିୟା ଆଜିର ଏଇ ଶୁଭ ବେଳାରେ ମୋ ପୁଅର ଜୀବନ ବଞ୍ଚାଇଥିବାରୁ ମୁଁ ତୋତେ ଗୋଟିଏ ଉପହାର ଦେଉଛି ରେ ମା ଠିକ ଅଛି ପିତା ମୋ ପୁଅ ସହିତ ତୋର ବାହାଘର କରାଇ ସୁରେନ୍ଦ୍ର ହସ୍ତରେ ଏ ରାଜ୍ୟ ଭାର ସମର୍ପିତ କରି ମୁଁ ତୀର୍ଥଧାମକୁ ଚାଲିଯିବି ଯେମିତି ଆପଣ ମୋର ତ ବୃଦ୍ଧ କାଳ ହେଲା ଉପସ୍ଥିତ ସମ୍ଭାଳି ପାରିବିନି ମୁଁ ଆଉ ଏ ରାଜ୍ୟର ମଙ୍ଗଳ ସୁରେନ୍ଦ୍ର ତୋ ହସ୍ତରେ ଏ କର୍ଣ୍ଣାଟକର ରାଜ୍ୟ ସମର୍ପିତ କରି ମୁଁ ତୀର୍ଥଧାମକୁ ଚାଲିଯିବି ରେ ଧନ ଠିକ ଅଛି ବାପା গুরু ব্রহ্মা গুরু বিষ্ণু গুরু দেব গুরু সাক্ষাৎ পরম ব্রহ্ম তস্মৈ শ্রী গুরুভ্যো নমঃ। ওম মঙ্গল মঙ্গল মধুসূদন মঙ্গল গুণায়িত মঙ্গল
विष्णु शुक्लांबर विष्णु चलता विष्णु और विष्णु शुक्लांबर विष्णु ओम जथा रामस्य सीता जतरणस्य मंगरी जता नलदमती ओम गणदेवाय नमः स्वाहा ओम वरुणदेवाय नमः स्वाहा ओम वासुकीदेवाय नमः स्वाहा इति श्री सुरेंद्रर प्रियर बागर हस्तलग्न हस्तगंटी ओम नमः स्वाहा विष्णु नमः स्वाहा वरुणदेवाय नमः स्वाहा ओम नमः स्वाहा सुरेंद्रर राज्याभिषेक राज्यमग्र राज्य धारण इति श्री सुरेंद्र राज्याभिषेक प्रियार राज्याभिषेक ओम नमः शिवाय वरुणदेवाय नमः शिवाय वासुदेवाय नमः शिवाय विष्णु विष्णु शुक्लांबर विष्णु जगदा विष्णु विष्णु